राजधानी ख़ैरपुर में बि पोलियो जे ख़ात्म आगाही जो ॾिहाड़ो मल्हायो वियो आहे शकील जांवरी पूरे मुल्क जीअं ख़ैरपुर में बि पोलियो ॾिहाड़ो मल्हायो वियो रोटरी क्लब जी रैली में डी सी डी एच ओ समेत ज़िली इंतिज़ामिया जे कंहिं बि नुमाइंदे शिरकत न कई उन हवाले सा सां रोटरी क्लब ऐं समाजी अॻुवाणनि आवाज़ टी वी सां ॻाल्हाईंदे चयो त देरि पोलियो फ्री पाकिस्तान थियो आहे उनजो हिकिड़ो इहो पोलियो जी कैंपेनिंग पाकिस्तान में हली उनजी का उन लेवल ते उन स्टैंडर्ड ते उहा कैंपेनिंग न हली उन स्टैंडर्ड उहे न हुआ जेके इंटरनेशनल स्टैंडर्ड्स असांखे मयसरु करे ॾिना विया पोलियो ॾिओ असां रोटी क्लब ऑफ ग्रीन सिटी रोटरी क्लब ऑफ डेट्स एंड रोटेरियंस जे हेल्प ऐं सहकार सां असां हिकिड़ी सा रैली नही कढीसीं ऐं मूंखे निहायती अफ़सोस सां चवणो पए त उन में को बि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन या डी एच ओ साहिब जो कोई बि फोकल पर्सन या बज़ादे ख़ुदि कोई बि न हुओ ख़्वाबनि में असांजो हिकिड़ो इहो बि ख़्वाबु आहे त पाकिस्तान पोलियो फ्री मुल्क थी वञे या पाकिस्तान जेको सूबा आहे सिंध आहे उहो पोलियो फ्री सुबुह थी वञे पर असां वटि मसलो इहो आहे त असां वटि उन लेवल जो कमु नथो थी सघे जंहिंजी असीं साराह कयूं थियण त ईअं घुरिजे त असांजे माण्हुनि में असांजे माण्हुनि खे आगाही ॾियण लाइ नंढा वॾा प्रोग्राम थियणु घुरजनि ऐं जेके बि ज़िले जा उहिदेदार आहिनि जेके बि ज़िमेवार आहिनि उहे माण्हुनि खे हर सतह ते जेको आगाही ॾियनि त मुख़्तलिफ़ु जेके रैलियूं कढी वियूं आहिनि उन्हनि जो मक़सदु इहो आहे त असां जेके इन मर्ज़ खे हल्को था वठनि इन मर्ज़ खे जेको आहे सो सीरियस नथा वठनि उन्हनि ताईं उहा आगाही पहुचाई पहुचाए सघिजे ऐं अलहमिला असांजो पाकिस्तान घणे क़दुरु नाइंटी नाइन परसेंट जेको आहे सो इन पोलियो जे पीआरण में वॾो कामयाबु थियो आहे ज़रूरत उन ॻाल्हि पोलियो समेत ॿियनि ख़तरनाक बीमारियुनि ख़िलाफ़ु क़दम खणी बीमारियुनि जो मुकमिल ख़ात्मो आंदो वञे कैमरामैन ज़ुबैर सुमरो सां गॾु शकील जांवरी आवाज़ टी ख़ैरपुर